हेलो फ्रेंड्स, स्वागत है फिर से हमर नए वीडियो में। और हमने रेडी हो चुके काले की आज हमने पिकनिक जाए के लगी और मान्यता कर बाबा हर लगे काय चुके और पहले ही जाए रहे तो हमने फ़ोन करके बुला ली। फिर हमने मन पिकनिक में पहुँच गई और मान्यता चल गया खेले के लगिन। ओकर बाद में फिर देखे के लाग गो तो इन्हें जल्दी जल्दी से प्याज मन काटे के लाग, फिर लहसुन मन भी इन्हें चतराए के लाग और सब कुछ बनाए के लाग। फिर मैं भी मन के देखे कर बाद में मान्यता भी खेले के लिए चल गया तो फिर मैं भी वहाँ काम करे के लिए संग देवे के लग गलो। और सुबह कर नाश्ता भी हुए ही हुए के लगे, ब्रेड, अंडा और संतरा और केला। और मैं भी ले ले हूँ लेकिन मैं खाए के नहीं लायक हूँ, काले की काम है तो मैं जल्दी जल्दी से मन के हेल्प करे के लायक हूँ। ओकर बाद में हिने सब भर खाए के लायक हैं और हमने मन उन्हें काम करे के लायक ही। और जितना भी वहाँ काम करे के ला हैं सब भर बैठ के काम करे के साथ में ही खाए के लायक हैं और इन्जॉय करे के लायक हैं पिकनिक कर मज़ा। और हिने काम करे के ला मन भी हिने जे मन खाना बनाए के ला हैं मन भी अपन अपन खाए के लायक हैं और गप्पे मारे के लायक हैं। ओकर बाद में हिने मान्यता कर बाहर आवे के लायक है और खेला करते आवे के लायक है। और फिर मैं वहाँ काम करे के संग दे कर बाद में फिर पुग गलो जहाँ मान्यता मन बैठ रहा है तो मोके जे दे रहा सुबह का नाश्ता केला वगैरह वो मन के मैं लेके चल आलो। और काले की केला और संतला और अंडा बहुत ही मज़ा लगल मान्यता के, बहुत ही पसंद है। तो फिर मैं मन के खिया के लेके जाऊँ मान्यता के और आयान के। और इन्हें जितना भी आ हैं पिकनिक में मन बैठ हैं, काले की बहुत ही ज़्यादा धूप तो नख है, बहुत ठंडा है तो हल्का हल्का धूप कर है तो धूप से कायक लगे हैं सब हरे साथ में बैठ के बातें करे के लगे हैं एक दूसरे के साथ। नया दुल्हन बहुत ही ज़्यादा नाचे के लग जाए। फिर हिने आए गया जितना भी बच्चा मन खेले के लगिन और सो भर खेले के लगे, जितना भी अंडा बच्चा मन हन सो भर इन्हें गेम खेले के लगे और एंजॉय करे के लगे। फिर हमने मन घूमे के लिए चल गए तो बाहर घूमे के लिए जाए रही तो मान्यता मस्ती करे के लगे है और एक ले ही घूमे के लगे है और खेले के लगे। खेलते ही हमनी के साथ में घूमे के लगे। फिर हमने मन उन्हें से निकले कर बाद में फिर मेन रास्ता में पुग गली और मान्यता बदमाशी करे के लगे, भागे के लगे, एकले एकले खेले के लगे। फिर हमने मन मान्यता कर पीछे पीछे जाए के लगे और मान्यता आगे आगे ही दौड़ते हुए जाए के लगे। और फिर हमने मन होने से घूम के फिर जहाँ पिकनिक जगह हुए पुग गली और यहाँ खाना मन बन चुके और छुआ मन भी खाए के लिए बैठ चुके हैं और मान्यता भी बैठ चुके और मान्यता भी उमन के साथ में उमन के देख देख के मान्यता भी खुदे खाए के लगी है। और घर में मान्यता खाए के नहीं खोजे निकले लेकिन हुआ सब कह के खाए के देखे कर बाद में मान्यता भी खुशी हो गलक और उमन के साथ में ही बड़े मस्ती के साथ में खाए के लगी है और खाना कर मज़ा लेवे के लगी है। ओके दाल भात बहुत ही ज़्यादा पसंद लगेला तो मान्यता खाए के लगी है। और जितना भी चुनु मुनु आहन बुनु मने सब भर खाए के बैठन और कोई दांत दिखाए के लगे है। सब भर बहुत ही ज़्यादा मस्ती करे के लगे और खाए के लगे। बहुत ही ज़्यादा टाइम हो चुके है तो सब भर खाना खाए के लगे। जितना भी छुआ मन है छुआ मन कर खाए कर बाद में जितना भी बड़े मना हैं उमन कर लगन रेडी करल जाते, काले की छुआ मन के पहले खियाल जाते। बहुत ही ज़्यादा छुआ मना हैं और मने के बहुत ही ज़्यादा शायद भूख लग जाए रहे तो उमन के पहले देवल गला। और जितना भी भाई मना हैं वो मने उन्हें खाना पकाए के बटे रहा उमन उन्हें ही हेल्प करे के लगे। और इन्हें हमनी का दीदी बैठ चुकी इन्हें चिकन बाटे के लिए और जितना भी खाना बाटे को मना है चर्च कर ही एक सब है तो एक लाइन से मड़ाए दे हैं और बाटे के लगे हैं। और छुआ मन के ले ले के देवे के लायक हैं। जितना भी छुआ मन बैठे हैं तो ले ले के वहाँ छुआ मन ले देवल जाते हैं। छुआ मन कर खाए कर बाद में माँ मन भी खाए के लिए बैठ गए है। ओकर बाद में आए गला के इंद्रानी हिया हेल्प करे के लिए और आयन खेले के लायक है तो ये हेल्प करे के लिए चल अलग। और सब कर खाए कर बाद में यहाँ जितना भी भाई मन हन सब भर खाए के लिए बैठ चुके हैं और कोई कोई लजाए के लायक हैं और लजाए लजाए के खाए के लायक हैं। सब हर गोल से बैठ ले हैं और बहुत ही ज़्यादा डायलॉग मारे के लायक हैं और खाए के लायक हैं। बहुत ही ज़्यादा खुशी हो जाए हैं काले के एक साथ में बहुत ही कम खाए के लिए मिले तो आज सब भर मिलजुल के खाए के लायक हैं। जितना भी भाई मना हैं सब भर मिल के खाए के लायक जाए हैं। तो मैं मन के देखे कर बाद में फिर मैं इन्हें चल रहा दूसरा साइड में और इन्हें मान्यता मन खाना खाए कर बाद में मस्ती करे के लायक हैं, ट्रेन बना है और खेले के लायक जा हैं। तो फिर मन के मैं देखे के लिए चल रहा बहुत ही मस्ती करे के लायक हैं। तीनों कर तीनों ट्रेन गाड़ी बनाए के घूरे के लायक हैं और इन्हें हमार देवर एक नाचे के लायक जाए, बहुत ही मस्ती करे के लायक जाए, छोटे बुनू कांदे के लायक है तो के दिखाए के लायक है, खुशी हो गलक बुनू। तो फिर मान्यता मन भी चल गए घूमे के लिए उन्हें और हमने मन।